अरे के धारू जी महाराज देखो, थोड़ो सो मैं पहला जाऊंला, एक जन्म पहला सती राणी रूपांदे जी थी, वा लालर थी। और एक कुम्हार कुम्हारणी, उण घर में केवे के पांच जीव हा, और पांच जीव जको उण टाइम में केवे के धुंधला गिरी जी महाराज रो वचन थो, पाटण जिण टाइम में दाटण करी उण टाइम में। पाटण तो सब दाटण होईजो, उल्टी होईजो ताटी, महल माळिया उल्टा होईजो, ऊपर फिरजो माटी, लालर सूं लेख लिखोणा, मालजी हूं लेख लिखोणा, भव पुरबले रा वासा। उण टाइम में नी जको कह नी जे, पाटण ने दाटण क्यों करी थी कि धुंधला गिरी जी महाराज रो शिष्य थो। धुंधला गिरी जी महाराज 12 साल तक तपस्या करी, मूंद झाल ने बैठा। और मूंद झाल ने बैठा उण टाइम में नी केवे के उण चेला ने कोई रोटी बीजी जिमाई कोनी, कुम्हार रे घरे के रोज रो एक होगरो मिलतो। अठियूं 12 साल गुरु महाराज री पल खुली और चेला रे माथा में देखे तो क्यों चेला रे माथा में मुकुट घणो, 5-5 फुट री जटा थी। कि जिण टाइम में बापजी आसण लगायो उण टाइम में 12 साल पल खोली तो चेला रो माथो वेगो ऊंट रो गोडो वेगो, बाल एक ही कोनी। क्योंकि लटियों तोड़ तोड़ बळीता री भारियों बेस बेस और पूरा बाल गंवा दिया। तो उण टाइम में धुंधला गिरी जी महाराज के चेला कहीं गयो हरिद्वार, कहीं गयो काशी, थे कठी थे तीर्थ बीजा करिया, के माथो यूं की करे? के बापजी करूं कोई, थे तो पल लगान बैठ गया। अने मने 12 साल वी है, अर बळीता री भारियों बेस बेस मारो पेट रो गुजारो करियो है। हमें तो आधो घंटो पहला कोई पाणी नी पावे तो घरूं रवाना वे जावे। और मैं थोरे धूणा रे माथे 12 साल तक रक्षा करी। उण टाइम रे मांयने कह्यो कि तो एड़ो गांव है पण कोम रो कांई। उण टाइम में धुंधला गिरी जी महाराज के पाटण ने दाटण करी, जिण टाइम में दाटण करता उण टाइम में कहे के बापजी पाटण ने दाटण करो तो मने तो को रोज रो एक होगरो दे तो उण घर रो कोई वेला। के उण घर रो यूं करके जान पहला उणने संदेश दे दे के इण पाटण शहर छोड़ ने कठी दूजी ठोड़ जाओ परा। तो पांच ही जीव कुम्हार रे घर में था, वे बारे गया, रवाने विया गांव छोड़ ने। अठियूं गुरु महाराज धुंधला गिरी जी महाराज पाटण ने दाटण करी और दाटण करी उण टाइम में ने आप रवाने विया। और अठियूं तो धमीड़ो बाजियो लारे ने वे पांचों जीव पाछल फोर दी, पाछल फोरी तो पांच ही के भाटा री मूर्तियों बण गई। आ ये भी कथा घणी मोटी है। भाटा री मूर्तियों बणी उण टाइम में धुंधला गिरी जी महाराज रो शिष्य थो, उणने कह्यो, बापजी, अण कोकड़ रे में मैं जंगल में जो झाड़ियों में मैं लकड़ियों काट काट ने बेचतो, ए तो को कठी मूर्तियों देखी कोनी, ये मूर्तियों आई कठूं? के भाई चेला, थे इण पांचों ही जीवों ने कह्यो तो भाई पाटण शहर छोड़ ने जाइयो परा, पण पाछल मती फोरजो। अर अठीने धमीड़ो वाजियो ज्यूं पाछल फोरी, और पाछल फोरी जणो के वचन हार वेगा तो उण भाटा री मूर्तियों बण गई। उण टाइम के महाराज आप रवाने वे जाओ। के क्यों? के पत्थर री मूर्तियों तो थे कर दी, पण मैं 12 साल में होगरो इणों रे घर रो खायो, इणों ने सजीवन करना पड़ी। उण टाइम में धुंधला गिरी जी महाराज के अगर मैं सजीवन कर दिया तो मारो वचन रो कोई वेला। पण एक चेला एक बात कहूं। के कांई? के अगला जन्म में आपे हाथे परा रहो। के कीकर? जिण टाइम उण पांच ही मूर्तियों ने श्राप वचन दियो के कुम्हारा हुईजे मेवे रो रावळ माल, कुम्हारी वेजे लालर धीवड़ी। अरे सोकरा वईजे कंवर जगमाल, वंश भूतावळ तोरण बांधजे। अरे सोकरी थूं बणजे पाडळ गाय और खर बणजो गंगाजळ घोड़लो। ये पांच ही वचन करिया, पांच ही जगह जगह ये जको जन्म ले लेला। तो गुरु ने चेलो, गुरु महाराज के ओपे? के मैं बोला गुरु उगम सिंह जी, हे चेला, और थू जको दूधवा गांव में कलजी पंवार रे घरे जन्म वेला, धारू मेघवाळ थारो नोम वेला। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाए, संतों रो वचन कदी झूठो नहीं जावे। समय बीत्यो, लालर बाई आपरो जिण टेम में काठियावाड़ूं घोड़ा लाया, बाई कथा घणी बड़ी है। और घोड़ा लाया उण टेम में रावळ माल जी भी हाथे गया था। और उण टेम में ने कहे के नव घोड़ों रो बंटवाड़ो करियो, उण टेम में के उण लालर बाई सा रो ठा पड़ जावे, लाल सिंह बणिया था उण टेम में, ठा पड़ जावे के भाई वो है जको लालर बाई के माऊं ब्याव करनो पड़ी। उण टेम में रावळ माल जी के मारो काळजो मोने कोनी। के क्यों? के कणोई तो थे सिंघणी बण जाओ, कणोई लाल सिंह बण जाओ, मारे ब्याव करनो कोनी। तो के मैं शरीर बदल दूं तो मैं कर दूंला। उण टेम में उणीज दूधवा गांव रे मांयने बदरो जी वाला रे घरे रूपांदे जी रो जन्म वे और मेवानगर रे रावळ माल जी दूसरो ब्याव करे। पहलो तो ब्याव रावळ माल जी राणी चंद्रावळूं करियो और दूसरो ब्याव जको राणी रूपांदे जी करियो। और राणी रूपांदे जी जिण टेम में ब्याव करियो और राणी रूपांदे जी रो कहे के गुरु भाई धारू मेघवाळ थो, बीने डाईजा रे मांयने दे दियो। पहला री परंपरा थी। अब डाईजा में दियो, मेवानगर आप ग्योड़े जो घणो आगो कोनी, बालोतरा हूं आगे अपणे नाकोड़ा कने। और मेवा नगर रे मायने रावळ मालजी रो रावळो और नाकोड़ तो को जैन मिंदर है नी, जैन मिंदर जस्ट जोड़ा जोड़ उठे रिखधारू जी महाराज री झूंपड़ी है, आज भी बठे समाधि है। समय बीत्यो, गुरु महाराज एक दिन उगम सिंह जी महाराज धारू री झूंपड़ी आया और रिखधारू ने कह्यो, रिखधारू, आज शनिवार ने बीज वे ने उण दिन क्या करो आपे चंद्रावळ बीज। आज चंद्रावळ बीज है, थारे घरे आज जमा री तैयारी राखो तो कीकर वे? धारू जी धर्म संकट में आगा, घरे खावण वास्ते एक टाइम री बाजरी है कोनी। ने गुरु महाराज हमारे संतों ने बुलाई, जिमावो कोई। धारू रे टेंशन बढ़ गई। और गुरु महाराज ने ठा पड़ गो कि धारू दुखी क्यों है। गुरु महाराज के, धारू, आ मैं चादर दूं, जको जान हेठों री दुकान मातू जको कह दीजे कि मने गुरु महाराज जको पाठ री सामग्री मंगाई है, जको आप देवो, जको मैं लेने जाऊं। धारू जी महाराज कहे, नी, माँ बाप और गुरु महाराज री आज्ञा लेने जो आदमी रवाने वे तो उणरो कदी काम अटके कोनी, भगवान बेड़ो पार कर दिया करे। समय बीत्यो, गया। हेठों रे उठे जान कहे, हेठो, म्हारे घरे आज जमो है, गुरु महाराज पधारिया है और पाठ पूजा री सामग्री दो। हेठ जी रीहों बळियोड़ा र के, भाई थने तो उधार कोई दे कोनी। हे मां हेठ जी, ना दो मती, और गुरु महाराज रो आदेश है कि थे देवो जको मूं लेने परो जाऊं। हेठो कहे, हमें जको धूड़ा रो जको टीलो है, धोरो है, हगरी धूड़ा री गांठड़ी बोंध ने ले जा। तो धारू जी महाराज के, गुरु महाराज के, दे जको लेने आ जीजे। धारू जी महाराज वा चादर लेने गया, उण रेत री गांठड़ी बांधी, 8-10 किलो री जितनी भार वे थी, ऊंसी जितरी आप लेने रवाने विया। अब रवाने विया तो ज्यूं आगे पाछा झूंपड़ियों में जावे ने बेटी गांठड़ी हळकी पड़े। धारू विचार करियो, अरे गुरु महाराज री चादर फाटोड़ी है, कहीं बेटी हळकी कीकर वे, रेत ढुळे तो कोनी। पण वो तो समय गुरु महाराज रो तो वरदान थो। अब जान गुरु महाराज रे सरणों रे मांयने वा गांठड़ी रखी और गांठड़ी खोली तो जको पाठ माथे चीज जको चावे जको उण गांठड़ी में हाजर वेगी और धारू जी महाराज ने विश्वास वेगो कि गुरु महाराज अपने अपनो बेड़ो पार कर देला। बोलो रिख धारू जी महाराज की जय। अब उणमें हूँ जको वायक ले गुरु महाराज अंतर ध्यान लगा और जगह जगह वायक भेज देवे और लारे जको वायक रेवे जको वे धारू जी ने के, धारू अठी आ। के कहीं? के हाथ मोंड। हाथ मोंडियो धारू ने के, ए वायक है जको थने खुद ने जान थारी बहन रूपादे जी री महल में देणा पड़ी। धारू जी महाराज देख्यो, हमके मौत आई नी, कोई दो राज नहीं है। हेठों उठूं तो कहीं ठा छह मोन ला दियो, पण अठे तो राजा है, नंगी तलवार और पोरा लागे ने कहूं ठा मारी कहीं ठा। अर जिण दिन मैं आयो उण दिन मैं तो रावळा रो मुंडो ही दीठो कोनी। पण गुरु महाराज रो आदेश है, मैं जाऊंला। तो रिख धारू जी महाराज भी वायक लियोड़ा हाथ मुट्ठी रे मांयने बंद और रावळ माल जी रे महल होमें जावे और राणी रूपादे जी ऊपर ऊपर देखे और के म्हारो गुरु भाई कीकर आयो। राणी रूपादे जी महलों में नीचा उतर चार पांवडा होमें भरे। होमें भरे तो रिख धारू जी महाराज भी खुश विया। और रूपादे जी के री, धिन घड़ी धिन भाग, हे भाई, तू आज म्हारे तक रावळा तक कीकर आयो, थने कणी रोक्यो कोनी? तो देखो, आदमी जगह माथे झूठ बोले तो भगवान भी बिनो साथ दिया करे। धारू जी महाराज रे घरे रूपादे जी ने लावणा और धारू जी महाराज झूठ बोलिया, हे बहन, राते गुरु महाराज आया था, सत्संग करी और मैं सत्संग रो भाव देवण वास्ते आयो। अब भाव रो नाम लियो तो रूपादे जी दोनों हाथ फैलाया और हाथ में वायक आ गया। हे बहन, मने माफ कर दे, मैं भूल वेगी, मैं गलती मांगूं कि मैं भाव रो तो नाम लियो, क्योंकि आप वायक हाथ में लोला नी। पहला तो बूढ़िया जिनो वायक हाथ में ले लेता नी, घर में चाहे केड़ो भी काम होतो तो बाबा रे पाठ में जान भी वायक चढ़ावता। हमें तो वायक लियोड़ा वे न कोई 2 रुपया वता दे तो पुरखो बापा से कुण के ब्याह भूंडो, बेटा फोन ही स्विच ऑफ कर दे। हाँ, तो रूपादे जी भी धर्म संकट में आ गया। हे धारू, आ मी अंधारी रात और चंद्रावळ बीज और मैं राजा रे रावळा रे में बारे कीकर आऊंला, अठे नंगी तलवारों रा पोरा लागे। हे धारू, और जको म्हारी जको बहन दूजोड़ी चंद्रावळ राणी है, अठे मने आयो पछे हूकी रेवा दी कोनी, वा ई भी दुख घणो देवे। अब घरूं बारे जाऊं तो जाऊं कीकर? तो राणी रूपादे मन में विचार करने लगा, जमला माई जावणो और जागे रावळ माल। रूपा गुरु से अर्ज करी, गुरु तुम्हारी सामी बात। केवे जमला माही जावणो, जागे रावळ माल। रूपा गुरु से अरज करे, गुरु मारे हामी भाळ। तो सती राणी रूपादे जी गुरु महाराज ने याद करे, बोले, हे गुरुदेव, अरे वायक आया रे गुरुदेव रे, रूपा जमले पधारो रे। हाँ, हे रूपा बाई जमले पधारो रे। हाँ। बोले, वायक आया गुरुदेव रा, रूपादे जमा में पधारो। तो सती राणी रूपादे जी आपरे भाई दारू ने कहने लागा, हे दारू भाई, अरे केमी करीने दारू आवियो रे, मारा रावळ माल जागे रे। हाँ, ओ मारा रावळ माल जागे रे। हाँ, ये निंद्रा मंगावूं सारा शहर री रे ढोलिए, सापड़ला पोढ़ावां रे। हाँ, ढोलिए सापड़ला पोढ़ावां वो। हाँ, बोले, केम करेनी दारू आवियो, मारा पतिदेव रावळ माल जागे। देखे, आजकल रा गावणिया नी शब्दों रो उच्चारण है, वे कटी कटी भूल जावे, मारी भी भूल हो जावे। अब कोई के नुगरो रावळ माल जागे, तो वा तो गुरुमुखी थी, सती राणी थी, पतिव्रता नारी थी, वा आपरो पति चाहे कैसा भी है तो नुगरो नी कह सके। पतिव्रता नार पीव री गम जोणे, पाळे वचन पति रा, अरे कियोड़ा वचन पासा नी फोरे, वे है काम सती रा। तो सती राणी रूपादे जी केवे, केम करे ने दारू तू आवियो, पण मारा पतिदेव रावळ माल जागे, मारा पतिदेव जाग गई। और उणोरी आज्ञा लेने आऊं तो मने आवा दे कोनी, और आवणो तो मने जोने पड़ी। अब दारू जी महाराज के, हे बाई, थे जाणो नी गुरु महाराज जाणे, मने तो ठा है कोनी। अब सती राणी ने आपरे एक जन्म पहला लालर बाई था, बाल अवस्था रे मांयने एक नाग रे फण रे में उणूं कांटो निकालियो। वा बात याद आई। उण नाग कह्यो तो बहन, जिण में थारे में कष्ट पड़े, थारे में विपत पड़े, उण टाइम थारा भाई नाग ने याद कर लीजिए। वा बात सती ने याद आई और सती आपरा भाई ने बुलावे, केवे निंद्रा मंगाऊं सारा शहर री। हे भगवान, हे गुरुदेव, मैं अगर घरूं निकलूं पण गांव में एड़ी नींद आवा दीजिए, कोई आदमी हावचेत नी जे। निंद्रा मंगाऊं सारा शहर री, मारे ढोलिए सापड़ला पोढ़ाऊं। आपरे धर्म भाई ने, नाग ने याद करे, बोले, हे भाई, आज थारी बहन धर्म संकट में है, आज मारी तने हेज ने रुकानी पड़ी। देखिए, बीज रो दिन वेतो उण टाइम में रूपांदे जी रे मेल में रावळ माल जी आवता कोनी, उणोरो वचन थो। अरे बाई चांस कई टाइम जो चंद्रावळ जगा दे, आ भी जावे, तो हमें तो ध्वनि प्रदूषण वेगो जको हुणीजे कोनी, पहला जको आदमी हूतो रहतो, उणरो श्वास हुणी जातो। तो उण टाइम में अगर चंद्रावळ जाग जावे और पतिदेव ने मेल तक ला देवे, तो मांयने थूं श्वास लेतो रहीजे, ताकि बिणो ने ठा पड़ेला कि राणी सा में ही है। वासंग नाग ने वचन कर आपरे हेज माथे पोढ़ा दिया। अब सती 16 श्रृंगार कर आपरे मेलां सूं रवाना विया। अब रवाने विया तो भगवान गुरु महाराज री एड़ी कृपा हुई कि जितना चौकीदार था, अब रानी रूपांदे जी रवाने विया तो उन्होंने कोई दिखिया कोनी। और पोळ रे जस्ट बारे जको चौकीदारी करतो आंधो आदमी, पण आंधो वे तो बेटो कानों रो हूरमो घणो वे। रूपांदे जी रा जोंजर बाजिया। ए रम झम, ए रम झम, जोंजर बाजे, रम झम, रम झम, ए जोंजर बाजे, चौकीदार सतोणा, ए। अरे आळस मोड़ने उठ्यो ओंधलो, आळस मोड़ने उठ्यो ओंधलो। अरे झपके सिर झिलोणा, ओ रावळ जी पूछे भाई राज पदमणी। अरे मैं रमिया कर मानो जी माने तण केयो, ए मानो रे भाई डोर धणी रे वाली, हालो रे गुरु जी। अब आंधो आदमी रमझम रमझम जोंजर बाजे चौकीदार चेतोणा, अरे आळस मोड़ने उठो ओंधलो झपके सीर झेलोणा। सती रो सीर पकड़ ली। अब रात्रि 1-2 बजी में अंधारी रात बिजलियों कड़कड़ाट करे जो आज करे जी। अब सती रो सीर झलियो, सती देख के रे आंधियो कहीं हाको कर दियो तो हैंगों ने जगा दे। बिने कहे रे भाई, मैं राणी रूपादे जी हूँ और हाथ में वायक है और धारू रे घरे जान वायक चढ़ान पाछी आऊं, जद तक थूं कणी कहीजे मती और मारो सगळो गहणो है जको आंधिया ने दे दियो। लोभ दुनिया में गळो कटावे। आंधे केर विचार करियो और आपे तो कोंटा आंधा पण टाबरियो तो खासा वर काम आई। आंधे उण गहणा री पोटकी बांध और खमा माथे लीन घर नजदीक ही जो। अब रात री टाइम में घरे जान आडो खटखटायो। घराली बारे आई। अरे थे रात रो पाछा घरे कीकर आया? सुबह आपोने जको पहली बरिया गहूं घाले, जव घाले, तो वे भी घालेला कोनी। टाबरिया भूखो मरी, ऑन ड्यूटी हूं घरे कीकर आया? थोड़ो ध्यान दो, बाहर जाओ पर को बा। हाँ। अब इतनी बात करी उण टाइम में कि है कठे, के पोटकी यूं करी तो को हाथ यूं ही रियो। लारे बेटी एड़ो घुमड़ वेगो, मेद रो बेटो, शरीर रो 10 किलो भार एक्स्ट्रा वेगो। आंधी विचार करियो रे, देखो आंधा तो हिता ही बेटो एक्स्ट्रा भार केड़ो आयो। अब पाछो जान आपरी ड्यूटी करे वठे और सती बठू रवाने वी, तो भगवान गुरु महाराज री एड़ी कृपा वी के सती रो जितो भी गहणो थो जको गुरु महाराज री कृपा हूं आपरे पासो शरीर माथे आई गयो। बोलो माता पिता गुरुदेव की। अरे इतरो करी नी रूपसाली, अरे आया रखियो रे गरबारा रे, आया रखियो रे गरबारा रे। ओ जी। अरे इतरो करे नी रूपसाली, अरे आया धारू रे गरबारा रे। आया रखियो रे गरबारा रे ओ जी। ये सबरी रखियो नी मारा राम राम जी, ये गुरु ने रे घणी खमा रे मारा सतगुरु दाता उगम सिंह घणी खमा। ये वायक आया गुरु देव रा वो रूपा, धारू रे जमले पधारजो रूपादे राणी, धारू रे जमले पधार। अब इतरो करे ने रूपा चालिया आया रखियो रे घर बारा। और सब रिखियों ने म्हारा राम राम, म्हारे गुरु ने घणी खमा। गुरु महाराज ऊं दंडोवत करिया। विधि रे अनुसार पाट माथे आपरा वायक चढ़ाया और गुरु महाराज री आज्ञा लेन रूपादे जी के, गुरुदेव, रावळा सूं छोने छोने आई हूं और मैं पाछी जाऊं। गुरु हुकम सिंह जी महाराज सती ने केवे, सती, आवणो तो कई ठा आपरे हाथ में है, पण जावणो गुरु महाराज री बिना आज्ञा नी जा सकोला। अब सती इतरी बात करी, आपने भजन गावणा पड़ी। अब पहला क्यों गोल गोल बैठता संत, ज्यों भजनों रो नंबर आवतो तो वीणो फिरतो। अब सती रूपादे जी रे आगे वीणो आयो और हाथ में वीणो ले और गुरु महाराज रा भजन गावणा हरू करिया। रात री टेम में चंद्रावल रे कोनों तक आवाज गई कि राणी रूपादे जी महल में नहीं है, रूपादे जी री आवाज है, कठी बैठा भजन गावे। चंद्रावल ने जागा और रावल माल जी ने जगावे, बोले, हे पतिदेव, थे आपरी राणी रूपादे जी ने मानणतण कहता और सारो घर री चाबियों जको रूपादे जी ने दी, वा जको उठे मेघवाळों रे घरे जमा दे। रावल माल जी चंद्रावल रो विश्वास नी मान्यो के कीकर। रावल माल जी राणी चंद्रावल ने केवे के म्हारे ने रूपों रे गाडा है हेत, ने थूं क्यों पाथरे चंद्रावल कोंटा ने रेत। म्हारे ने रूपादे जी रे प्रेम घणो है, ने थूं बीच में क्यों हावी कोंटा पाथरे। चंद्रावल केवणे लागी, अगर राजा रूपादे जी महल में वे तो म्हारी आज गर्दन काट दीजो, अर रूपादे जी महल में नी वे तो आज राणी रूपादे जी ने आप खत्म करोला। पण कहनी राज हठ, बाल हठ, जोग हठ, तिरिया हठ। हठ पकड़ लियो। रावल माल जी के बीज रो दिन है, महल में तो जाऊंला कोनी, दरवाजा तक परो जाऊं। अब दरवाजा तक गया तो मैं नाग देवता पोढ़िया, उणी श्वास री आवाज आवे। चंद्रावल जी ने आडो खोलियो और उण टेम में वासंग नाग देवता फूफाड़ो करियो। चंद्रावल पासा हिरक्या और रावल माल जी ने पासा हिरकाया के राणी देखो कितरी जादूगर है, मोटा मोटा हांप पोढ़ा ने गी अठे। उण टेम में रावल माल जी ने रीस आयगी, हाथ में नंगी तलवार ले। बत्तियां बुझाणी ओ जी, ये बत्तियां बुझाणी सारा शेर रे, म्हारा रावल माल जागे रे। ए म्हारा रावल माल जागे रे। अरे वायक आया रे गुरुदेव रे, रूपा जमले पधारो रे। ए बाई जी जमले पधारो रे वो जी। बोलो सती रानी रूपादे मात की, बोलो धारू जी महाराज की। इतरो करीने रूपा चालिया आया रिखियों रे घर बारा, सब रिखियों ने म्हारा राम राम, म्हारे गुरु ने घणी खम्मा। अब अठूं भजन गाया, चंद्रावल जागी, रावल माल जी ने रीस आई, हाथ में नंगी तलवार लेने महलों मूं बारे आया। तो जमो तो धारू री झूंपड़ी तो अणदीसे ने बेटी आवाज भजनों री अणदीसे हूं आवे। रावल माल जी कह रे बेटो कोई ऑटोमेटिक डीजे कीकर लागो है, सारो तरफ हूं आवाज कीकर आवे। अब रावल माल जी चंद्रावल होमे देखे, चंद्रावल रावल माल जी होमे देखे। चंद्रावल एक खवाजी ने बुलाया, थूं अठी आ। के कईं? के थूं सीधो जा ने धारू रे घर देख ने पाछो आ जा, पतो लगा ने आ जा। सीआईडी वास्ते भेज्या। अब खवाजी वठे गया, हमें थोने ठा है सोर वे जको तो थोने ठा है कि पहले ही छोंदनो वे जावे, ठा पड़ जावे। अब जमारे मांयने लारली साइड बैठो, आज ज्यूं जोत लागी, ज्यूं जोत वा डगडग करने लागी और चंद्रावल ने ठा पड़ गो, हे गुरुदेव, लारे कोई पहुंच गयो है। के उणने ठा पड़्यो, बेटो वहम अपण माथे ज करे। वो खवाजी उण रूपांदे जी ने देख धारू रे मेघवाल झूंपड़ी हूं रवाने विया और उणरे दिमाग में आई कि मैं पाछो जान केवूंला के धारू री झूंपड़ी है तो म्हारो विश्वास कीकर मानेला? तो कांई करां, जो मोजड़ियां पड़ी थी, राणी रूपांदे जी री पगरखी जको ओळखता ही जा। मोजड़ियां खाख में घाल ने खवाजी ग्यारतिया तेती रावळ मालजी कने गया, दौड़िया दौड़िया। जान केवे, हे राजा, आपरी राणी है जको धारू री झूंपड़ी है। रावळ मालजी के थने ठा कोनी। के क्यों? प्रूफ बतावणो कांई? के हां बता। के देखो मोजड़ियों लाई, ओ यूं खाख करियो तो बेटो यूं ज रियो, वेंडियो वे दियो। एड़ो बेटो खकड़ाई वेगी। तो आज भी खाख में कोई फोड़ो फुंसी वे जावे तो रूपांदे जी री खोपरो साड़नो तैयार हो जावे। हां। अब खकड़ाई वी अठीने वो ओंधो आदमी, के तो ओंधो है तो के बेटो 10 किलो रो लारे भार वा मेद निकळ गई। अब वो के राजा, म्हनी रात रो अठे ड्यूटी हती, अर म्हनी के पोतरा परा न आप गया परा न म्हारे ओ जको एड़ो वेगो। तो राजा ने और रीस बढ़ती गई। नंगी तलवार ले और धारू री झूंपड़ी हमें जावे और बठे ऊं राणी रूपांदे जी गुरु महाराज आज्ञा लेने रवाने वे। गुरु महाराज केवे सत्संग में आयोड़ा रूपांदे जी भाव लेन जाओ। तो हाथ में थाळ, थाळ में ने पतासा ने जो भाव हो और थाळ माथे वो दुसाल ढाळ्योड़ो। अठे ऊं राणी रूपांदे जी और रावळ मालजी रो आमनो सामनो वे रात्रि 2 बजियो। अरे सोकड़ी सेरी में होमे आविया वो राणी, ए रात रो कवेला सीध ग्याता वो रूपांदे राणी, रात रा कवेला सीध गया। अरे होकड़ी हेरी में होमे आविया वो राजा, सोकड़ी सेरी में सोमे आविया ए रोणी, रात रो कवेला हीद ग्याता वो रूपांदे राणी, रात रा कवेला सीध गया। अरे हाथ जोड़े ने सती बोलिया वो राजा, फूल लेवण ने गीती वो म्हारा रावळ माल, फूल लेवण ने गया। अरे हाथ जोड़े ने राणी बोलिया म्हारा राजा, फूल लेवण ने गीती वो रावळ माल जी, फूल लेवण ने गया। बोले, होकड़ी हेरी में होमे आविया राणी, कवेला हिद ग्याता। मेवा नगर रा रावळ मालजी रा राणी हो और रात्रि टेम घर छोड़ने बारे आप कीकर हिदाया? तो राणी रूपांदे जी शरीर घबरावणे लागो। राजा है राजा जोगी अग्न जल ज्यांरी उलटी रीत, डरता रहो परशुराम थोड़ी पाळे प्रीत। जल जोगी यमराज अग्नि से अलबत डरना, अरे भूल सूक महाराज वेलजी भरोसा कदी नी। उण टेम में सती ने बात याद आई कि गुरु महाराज कह्यो कि जठे मौत बसती वे तो झूठ जरूर बोलणो। और उण टेम में सती केवणे लागा, हे पति देव, थे लारे कीकर आया? के क्यों? मूं तो आपरे फूल लेवणे गी थी। रावळ मालजी कह रहे, अठे तो आकड़ों रा पत्ता ही हुकोड़ा है और रोहिड़ा रा झाड़का ऊभा है, उणों री फूल है कोनी। और तू मने झूठ बोले। नंगी तलवार रावळ मालजी रे हाथ में, उण थाळ माथूं दुसाल हटायो और गुरु महाराज री कृपा उण थाळ में बगीचो लागो, तरह तरह रा फूल लागा। बोलो सती राणी रूपांदे मात की। और उण फूलों ने देख ने रावळ मालजी तलवार नीची फेंकी और घोड़ा माथूं नीचा उतर ने राणी रे आगे हीधा पादरा वेगा। हे राणी, सत्य बात बता, फूल लाया कटाऊं? हाथ जोड़े ने रावळ बोलिया, राणी फूल कटा सूं लाया? और सती ने इतरो विश्वास वेगो भक्ति री में पुरखो बा कितरी ताकत वे। उण पतासों रा फूल बण गया। राणी रूपादे जी केवण लागा, हे पतिदेव, मने खुद ने ठा कोनी फूल कटूं आया। इणमें तो पतासा न खारको न मिश्री ने। हे राणी, ये पतासों रा जको फूल करे, मने उण सत्संग में जावणो है, एड़ी मने भक्ति करणी है। फूल लाया कटूं? तो वा सती केवे, हे राजा, हाथ जोड़े ने रूपा बोलिया, पहली वाड़ी डरडे डूंगरे, दूजी बैकुंठा माई, और तीजी वाड़ी है राजा थोरे शहर री, चौथी है धारू रे जमा रे माई। धारू मेघवाल घरे जमा में गई थी और बठूं फूल लाया, पतासा लाया ने फूल बण गया। म्हारे गुरु महाराज री कृपा है। रावळ माल जी के मने तो भक्ति करणी है, मने इण पतासों रा मिश्री रो देखो फूल बणावणा है, एड़ी भक्ति करणी है। सती हंसने लागी। सती के राजा, भक्ति करणी खोंडा री धार माथे वेणो बरोबर है, भक्ति दोरी घणी है। हे राणी, थूं के उण रस्ते हालूंला, पण मने भक्ति करणी है। तो सती राणी रूपादे आपरा पतिदेव ने समझावणे लागा, बोले, हे पतिदेव, हे हे, अरे होई जावो संत सुधारो थोरी काया। ये अपणे धणियों रा मार्ग जीणा है वो रावळ माल। ये होई जावो संत सुधारो थोरी काया जी। ओ जी, ओ। अरे ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरिया। अरे तेरुड़ो रो थाक नहीं वो लागे वो रावळ माल। ये ऊंडा ऊंडा नीर रे अथांग जळ भरिया जी। तेरुड़ो रो थाक कोनी लागे म्हारा वेल जी। होई जावो संत रे सुधारो थोरी काया जी। अपणे धणियों रा मार्ग जीणा म्हारा खेम जी। समझोड़ा वो तो रे भक्ति रे मार्ग चालो जी। ओ जी, ओ। क्या बात है? बोलो, बोलो, बोले, ए राजा, ऊंडा ऊंडा नीर अथांग जळ भरिया, तेरुड़ो रो थाक नी लागे रावळ माल। होई जावो संत सुधारो थोरी काया, अपणी धणियों रा मार्ग है जीणा। और समझोड़ा वो तो भक्ति रे मार्ग हाल तो, क्योंकि भक्ति करणी खोंडा री धार है राजा। रावळ माल जी के राणी, थूं केवेला उण रस्ते हालूंला, पण अण पता सोरा ने फूल कीकर वे, वा भक्ति मने करणी। तो सती राणी आपरा पति देव ने समझावे। ए हे। अरे कड़वा नीम रे निमोळिया ज्यारी मीठी जी। एक नर मिसरी मिलाई भूरावळ माल। अरे होई जावो संत सुधारो थोरी काया जी। अपणी धणियों रा मार्ग जीणा भूरावळ माल। अरे होई जावो संत सुधारो थोरी काया ओ जी, ओ जी, ओ। अरे भरी हथायों माल जी, झूठ मती बोलो जी। अरे पत 500 रे मोली जावी भूरावळ माल। ये भरी हथायों माल जी, झूठ मती बोलो जी। पत 500 रे मेली जावे भूरावळ माल। अरे समझोड़ा वो तो रे भक्ति रे मार्ग चालो जी, जी, जी। बोले, बोले, बोले। ए राजा, कड़वा नीम निमोळिया ज्यारी मीठी, किण नर मिश्री मिलाई। ए राजा, नीमड़ो जड़ूं लगान पत्ती तक घारो वे, और उण माथे जको निमोळी आवे, वा पाके जणो उणमें जको मिश्री जाड़ो जको स्वाद मिलावे, वो मिलावण वाळो भगवान परमात्मा है, उणने ओळखणो पड़ी। के राणी, तू केवेला उण रस्ते हालूला। हे राजा, भरी हथायों माल जी, झूठ मत बोलो, पत 500 री जावे। कठी पंचायतियों करो तोई भी थे झूठ मती बोलजो। के राणी, मने पंचायतियों नी करणी, मने राजपाट त्यागणो है और मने तो भक्ति करणी है। तो राणी रूपांदे जी केवण लागा, दीप संधि, दीप संधि। राणी रूपांदे जी आपरा पतिदेव ने केवण लागा, हे पतिदेव, आपरी हर बात तो म्हारी थे मानो, पण एक बात और कहूं कि कई बूढ़िया लोग गावता इणीज भजन में। अरे घर री खोंड पर करी लागे रे जीवो। उड़े रे छोरी रो मीठो लागे वो, रावळ माल घर री खोंड पर करी लागे रे जीवो। अरे गुड़ रे छोरी रो मीठो लागे वो, रावळ माल होई जावो संत, उधारो थोरी काया रे जीवो। ए पराई नार आंगणिया में ऊभी रे, ए, आ। अरे बेनड़ केने वतळावो म्हारा रावळ माल। अरे पराई उधारो थोरी काया रे। बोलो माता पिता गुरुदेव की, गिरधारू जी महाराज की। सती के राजा पराई नार, ओंगणे ऊभी बेन के बतलावो रावळ माल, हुई जाओ संत सुधारो थोरी काया। अपणी भक्ति रा मार्ग झीणावो रावळ माल, समझियोड़ा हो तो भक्ति रो मार्ग झालो। ए राजा, अगर एड़ी आपरी बुद्धि वे तो अण भक्ति रे में सार है, तो नहीं तो भक्ति करने में कोई सार नहीं है। क्योंकि वे एड़ा एड़ा संत वेता पुरखोबा, एड़ा एड़ा संत वेता, अंतर ध्यान लगावता के पुरखोबा कईं करे तो उणने ठा पड़ जातो। उणने क्या करे भक्ति, क्यों भक्ति करणी खोंडा री धार है, बहुत दोरी करणी है। और जिणो भजन करिया और जिणो भक्ति करी और जिणो रा नाम आज आपे ले रिया हों, गुणगान कर रिया हों। बाकी तो कई तो राम राजी है। अब भक्ति रे वास्ते रावळ माल जी के राणी मैं घर बार पूरो त्याग दूंला, पण मने भक्ति रो रस्तो बता। जड़े बातां करता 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 प्रभात रो टेम हो जावे, आरती रो टेम हो जावे। सती राणी रूपांदे आपरा पति देव रावळ माल जी ने हाथे हाथे लेने धारू रे घरे गया। और धारू जी महाराज रे घरे गया, अब आरती रो टेम वियो। उगम सिंह जी महाराज राजा ने देख मन में विचार करियो, राजा आज थे अठे कीकर आया? उण टेम में रावळ माल जी गुरु उगम सिंह जी रे शरणों में पड़ जावे और गुरु उगम सिंह जी रे शरणों में पड़े। उण टेम में उगम सिंह जी महाराज केवणे लागा, राजा कईं बात है? हे महाराज, मने भक्ति में लो और मने उपदेश दो, मैं आज तक गुरु महाराज नहीं करिया हूँ, मैं कई पाप करिया हूँ, कई लोगों ने कष्ट दियो हूँ, कई लोगों ने दुख दियो हूँ, पण मारो दुख रो निवारण करो महाराज, मैं इतरा पाप करियो, पाप रो भागी वेगो और मने सत्संग में लेवो। गुरु उगम सिंह जी महाराज संत री देखो कितरी नम्रता वे। हंसपरा ने केवे, राजा आप तो मालाणी रा ठाकुर हो, अने मारी कईं हिम्मत है जो आपने मैं उपदेश दूं? मना कर लियो। हाथे संत था उणोंने कह्यो, उगम सिंह जी महाराज आदेश दियो कि भाई इणोंने जको के गुरु महाराज करना है, इणोंने उपदेश देना है, कोई हाँ नी भरी। गुरु उगम सिंह जी महाराज आदेश दे दियो, एक धारू जी महाराज री जोड़ायत जिणो नाम थो रत्नादे जी, और रत्नादे जी ने कह्यो, रावळ माल जी ने उपदेश दे दो, तो रत्नादे जी माथा में हाथ धरिया। तो रावळ माल जी भी सत्संग में आई गया, सारा राजपाट त्यागने लागा, भक्ति करने लागा, और अठियूं वो खवाजी यूं हाथ करियोड़ो न आयो, हे महाराज, मारो कईं कल्याण भाई? के रूपांदे जी रा पग पकड़। तो आज भी अठे कोई पीड़ा हो जावे तो रूपांदे जी ने और खोपरो चढ़ाओ। जड़े आंधो आदमी वो आयो, देखो कर्म जिना साथ दे नी, कर्मों में लिखिया आंकड़ा कोई मिटा नहीं पावे। तो देखो उण आंधा आदमी रे कितरा जको कर्म साथ दिया। महेंद्र भाई, कितरा कर्म साथ दिया, वो आया, हे महाराज, हे सती, मैं तो मारी भूल वेगी, अगर आपने नी रोकतो और आपरो जको गहणो मैं नी लेवतो, मारे लालच नी बनतो, तो मारा पीड़ा नी होती। उण टेम रे मैंने जको सुबह री टेम में जको आरती रे माथे जो कलश रोपे दो नी पाट माथू, उण कलश रो सड़काव करियो, उण आंधा री आंख्यां भी खुल गई और ढूप भी सही होगी। बोलो गुरु उगम सिंह जी महाराज की जय हो। अठियूं बेटा बोट हेंग अठीने आया ने चंद्रावळ ऊभोड़ी नीची पड़े कि हेंग बोट उठी गया पर मारा कईं हाल भाई। अब उण टेम में केवे चंद्रावळ हाथ जोड़ने केवे, आपरी राणी जो बेन रूपांदे जी ने केवे, हे बाई, सबों ने थे अठीने ले लिया भक्ति में ने मारा कईं हाल भाई? गुरु उगम सिंह जी महाराज, रिख धारू जी महाराज केवे, हम थे दो ही बहनों, फैसलो थोने करनो है। उण टेम में राणी रूपांदे जी वचन दियो कि इण जन्म में यूं ही रेवेला और अगला जन्म में जैसलमेर जिला में जोगीदास गांव में जोगराज सिंह भाटी रे घरे थारो जन्म वेला, स्वरूप कंवर थारो नाम वेला और मालाणी रे मांयने महेशा राठौड़ कल्याण सिंह थारो ब्याह वेला और राणी भटियाणी रे नाम थारी पूजा वेला। बोलो राणी भटियाणी मात की जय हो। अब इतरो करने में देखो भजन री अंतिम पंक्ति। अरे हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे संतों रो अमरापुर में वासो रे। हाँ, संतों रो अमरापुर में वासो रे। हाँ, ये हाथ जोड़े ने रूपा बोलिया रे संतों रो अमरापुर में वासो रे। हाँ, संतों रो अमरापुर में वासो रे भोजी। अरे भाई जी आया गुरु देव रा रे रूपा धारू रे जमले पधारजो, रूपादे राणी धारू रे जमले पधार। हे रूपादे जमले पधारो रे जी। बोलो सती रानी रूपादे मात की, गिरधारू जी महाराज की, गोसाई जी महाराज की।